जय जोहार संगवारी हो। बहुत जेसीबी के वीडियो चलत हे। जेसीबी के वीडियो देखे बर मोर चैनल ला सब्सक्राइब करहू। अउ ए जेसीबी के का सच्चाई हे, तेला मैं देखे बर तुरंत पहुंच गेंव, जिहां जेसीबी चलत हे। यहाँ एक संगवारी जेसीबी चलाथे। नमस्कार भाई, आप ला देखावत हन कैसे जेसीबी काम करथे। ये देखो कैसे ये गड्ढा खोदिस, ये गड्ढा खोद, ये सट ले, अउ ये साइड कर दिस माटी ला। ये माटी ला ऐसे खखोल के निकालही। ये देखो संगवारी हो, कैसे सब बेरोजगार मन अब देखत हे, जेसीबी चलत तेला देखत हे, बेचारा बेरोजगारी ले देखत हे, का करही। आज जेसीबी के आए से बहुत सारा काम सरल तो होइस हे, लेकिन बेरोजगारी घलो बढ़ गे। अतका बड़ नाली ला दू चार आदमी बेचारा करतिस, त कम से कम ओकर रोजी मजूरी मिलतिस, घर परिवार चलतिस। ये जेसीबी के आए के बाद से ये फायदा होत हे, त घाटा तको होवत हे, बेरोजगारी बढ़त हे। ये माटी ल खखोलिस, ये माटी ल खखोलिस अउ ये साइड कर दिस। ये हे जेसीबी के सच्चाई। दूरिया से लगा, एकदम ना पास हो गया। ये चलत हे जेसीबी, अपन धुन में चलत जेसीबी, पीला कलर के जेसीबी चलत हे, जैसे भी चलत हे, अपन माटी काम करत हे। ये सब गांव वाले बेचारन घूमत हे, देखत हे। ये खखोल के साइड कर दिस। मोले ना, मैं जावा सामने। ये आप ला मैं देखावत हूँ जेसीबी कैसे वर्क करत हे, कैसे काम करत हे। ये आप ला बतावत हूँ, मैं यहाँ डिस्क्रिप्शन देत हूँ कि जेसीबी कैसे काम करत हे अउ का हे जेसीबी के सच्चाई, आप ला देखावत हूँ। कैमरामैन सीता, ईशु, ऋषभ, कृष्ण कुमार के साथ सूर्या भाई।